প্রিয় দর্শক বন্ধু আজকে আমরা এই ভিডিওতে ভগবান শ্রী হনুমানের পরম পবিত্র শক্তিশালী দ্বাদশ নাম স্তোত্র শ্রবণ করব প্রথমে আমরা এই দ্বাদশ নাম স্তোত্রের বঙ্গানুবাদ আপনাদের সামনে উপস্থাপন করব তারপরে এই দ্বাদশ নাম স্তোত্র এগারো বার শ্রবণ করব এই দ্বাদশ নাম স্তোত্রে বলছেন হে অঞ্জনী ও বায়ুপুত্র হনুমান আপনি মহান শক্তির অধিকারী শ্রীরামের খুব প্রিয় আপনি মহাভারতের মহান যোদ্ধা অর্জুনের বন্ধু আপনার বাদামী রঙের চোখ এবং আপনার সীমাহীন সাহসী ব্যক্তিত্ব সমুদ্র পার হয়ে আপনি মা সীতার দুঃখ দূর করেছেন আপনি লক্ষণকে জীবন দিয়েছেন দশমুখী রাবণের অহংকার মাটিতে মিশিয়ে দিয়েছেন এই সবগুলোই মহান আত্মা বানর রাজার হনুমানের বারোটি নাম যে ব্যক্তি প্রতিদিন সকালে এবং বিশেষ করে গৃহ থেকে বেরোনোর সময় এই দ্বাদশ নাম স্তোত্র পাঠ করবে বা এগারো বার শ্রবণ করবে তার কোনো মৃত্যু বা ভয় থাকবে না এবং সর্ব কার্যে সর্বদা বিজয় লাভ করবে সকল সংকট দূর হয়ে যাবে হনুমানের এই দ্বাদশ নাম স্তোত্র পাঠ করলে তিনি প্রজ্ঞা শক্তি খ্যাতি সাহস নির্ভীকতা রোগহীন শরীর এবং ভাষার ওপর আধিপত্য এই সব কিছুই লাভ করতে পারবেন দর্শক বন্ধু আসুন আমরা এবার এই পরম পবিত্র শক্তিশালী ভগবান শ্রী হনুমানের দ্বাদশ নাম স্তোত্র বার মন দিয়ে শ্রবণ করব हनुमानसूनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्ट फल्गुणसखः पिङ्गाक्षोमितविक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पः हनुमानञ्जनासूनुः वायुपुत्रो महाबलः रामेश्च फल्गुणसखः पिङ्गाक्षोमितविक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पहा हनुमानञ्जनासूनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्ट फल्गुनसखः पिङ्गाक्षो मितविक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पहा हनुमानञ्जनासूनुः वायुपुत्रो महाबलः रामेश्च फल्गुनसखः पिङ्गाक्षो मितविक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पहा हनुमानञ्जनासूनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्ट फल्गुणसखः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पः हनुमानञ्जनासूनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्टफल्गुणसखः पिङ्गाक्षोमित विक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पहा हनुमानञ्जनासुनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्ट फल्गुणसखः पिङ्गाक्षोमितविक्रमः बुदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पः हनुमानञ्जनासूनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्ट फल्गुणसखः पिङ्गाक्षोमित विक्रमः बुदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पः हनुमानञ्जनासुनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्ट फल्गुणसखः पिङ्गाक्षो मितविक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पहा हनुमानञ्जनासुनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्ट फल्गुणसखः पिङ्गाक्षो मित विक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पहा हनुमानञ्जनासूनुः वायुपुत्रो महाबलः रामेष्ट फल्गुणसखः पिङ्गाक्षो मितविक्रमः उदधिक्रमणश्चैव सीताशोकविनाशकः लक्ष्मणप्राणदाताश्च दशग्रीवस्य दर्पः